लो, हैं? लो, ये लो, चलो, चलो। हिम्मत रखो। बोलो सा। अरे, ओ प्रसाद जी। खोलो, खोलो, ए, मोटी ना, पत्रो कढाओ। अरे, खुलियो था? एक मिनट। हाँ, खुल गया साहब, खुल गया। हेलो। ठीक है सर? ओए खोल दो। ओए खोलो। ओए खोल दो। अरे चाचा, कोई बात करा तो। अरे 2 मिनट दबो। अरे वो हमने नेट देखे भारी, क्या, अरे रिपोर्ट आएगी नहीं, जेल नहीं। तो क्यों दबा रहे हैं? हम बात वाले पूरे देख रहे हैं, एक दो बोले, सब मिल रहा है। बस, हाँ। हम तो आपकी मीना को न्याय दिलाना चाहते हैं, बस, न्याय, साथ में है, बाकी हमारा कोई लेना नहीं। हाँ, बस। अरे, बात वाला कहीं करे, बात वाला बुलाइए। कि ये साथ में रहते तो कहीं मतलब। अरे, इनको तो धन्यवाद ही नहीं लगता वो। हाँ, बस मैं ही निकाला था। हाँ, जन पछे। बात कर रहा था ना। अरे, बात न्याय नहीं करेगा। न्याय दिलावणो, न्याय। बात सुनो, ये सासू साथ होती नहीं, ये गड्ढा नहीं होती। हाँ, नहीं रहती। पण इन्हें अंदर घर के घुसा। मेरे को पहले बात सुन, 9 बजे वो घर के अंदर घुसा और 10 बजे बाहर निकला, उसको जेल लेके बाहर निकला, फिर ये बेहोश हो गई, उनके बाद में ये हॉस्पिटल ले गए। क्या बात करता हूँ मैं? सबकी बात लेता हूँ, मेरे धर्म की बात, नहीं तो ये भगवान देख। बस, बस। एक ही बात, ऐसा बुरा हालत होगा साले, किसी के साथ कोर्ट मैरिज करके ये हाल करता क्या? क्या बात करते हो? बस न्याय दिलावणो है, बस न्याय, बस। न्याय नहीं होना। चुप रहो, चुप। बहन जी, चुप रहो। बस वालों को क्या लेना? बहन जी, देख लो। एक मिनट रुक जाओ, हाँ, पूरा बोलो भाई। आप चलो, पूरो देख लो। लड़ रहो था यार। ए, हाँ। चाबी दो, चाबी खोल दे, बहन जी ध्यान दे। हाँ, अलमारी रखी है, चाबी मार दे, हैं? ये तो मेरी घर की चाबी है। हाँ, खुला ही है। एक मिनट, थोड़ा, थोड़ा। ये भी नहीं है। खुली पड़ी है, तालो लागोड़ो है। हाँ, देखो, बस, तालो लागोड़ो है। वीडियो बनाई जो, लाइट चालू कर दो, लाइट। खटको रही है, चालू कर दो। और आपके सामने खुली पड़ी है। हाँ, देखो। हाँ, आपके साथ। सब अलमारी वाला, सब। अबे रिपोर्ट लिख के दीजिए हमें, मेरे ये सामान नहीं मिला अंदर। बस। हाँ, जो भी है। ये भी खोलो। ये क्या खोला है क्या? कपड़ा बिल्कुल, इसकी चाबी थी नहीं। ये है नहीं। इसका यहाँ देखो ये। ये चाबी थोड़ी। क्या देखो। बाहर बैठो, बाहर बैठो। बाहर बैठ जाओ। बैठो, बैठो, बाहर। बाहर बैठ जाओ, छोरी, बैठ जाओ। कपड़ा लत्ता दिए जाए। बहन जी, इनी चाबी इनमें देखो रे तो कटी। हाँ, इनमें हमार लो रे। आराम हमार लो। यहाँ किधर एक थैली टंगी थी। अरे वो तो आपके सामने खुला। जैसे वो बटुओ पड़ियो, बटुआ में चाबी रहे, देख लो। पर्स में हो तो देख लो चाबी अंदर। पर्स में देख लो ना चाबी। आराम देख लो, वे दूजोड़ा में देख लो। खाली पड़े हैं पर्स। हाँ। ये बैंक री डायरी है। ये में पायजेब पड़ी है। हैं? पायजेब नहीं। हाँ, ये बिछोड़ी है। भाई, अलमारी में आसा। हाँ, बस, है ना, ध्यान नहीं बजे कि कहीं पर। सही, सही, बिल्कुल। तो तालो खुलो पड़ी है, बजे बस, अलमारी तालो खुलो, देख लो। बस, ये खुलो ही जाता। कहीं भी नहीं, तुम्हारे सामने भी पड़ी है। हाँ। चाबी है कहीं दे? इसकी चाबी हो तो। ये वो की चाबी है, देखो। 6 करा दो। हाँ, ये देखो, ये चाबी, हाँ। अरे, वो सब हमारो करियोड़ो है। हाँ। हाँ, है नहीं, चाबी है नहीं। ये तो हमारी गोदरेज की लिए थी भाई। हैं? हमारे घर की है। अच्छा, ये रख दो, इसी में डालो। इसमें कुछ नहीं है। इसमें तो है ही नहीं। एंड में कोनी अटले साइड में। नहीं, नहीं, कुछ नहीं। ये तो कोई दूसरे की। कहीं भी नहीं रकम भाई। हाँ, रख दो ये तो इसमें। नहीं, है नहीं कुछ इसमें। भक्ताराम जी को मोबाइल नहीं है। फोन ही कोनी उनो। हाँ, फोन ही नहीं है उनो। हाँ, फोन ही कोनी बगदाराम रो। दो मोबाइल थे ना उनका। हाँ, दो है। वो कल भी लारे पड़ी है जो किनो है, वो देखो। वो तो मेरा है। आपका है? नहीं, इसी में रख दो। कागज भी नहीं है बेटा। कागज एक नहीं है। कौन? एक फोटो, एक फोटो है। कागज लेगो। गेणो है तो। गेणो भी गयो, पूरा पैसा भी गया। अरे रोज रे अंगूठे फेर एक बॉडी में। चेक कर लो। नहीं, यहाँ नहीं है चाबी। नहीं है, नहीं है, नहीं है। चाबी नहीं। यहाँ चेक कर लो। बता दो। हाँ, नीचे रख दो, नीचे रख दो, फाट जमा है। सही। चाबी अटे वगैरह तो ध्यान पड़ जाए। होने ही कोनी। हाँ, सही है। ये साड़ी तो मैं भर के दी गई थी मैं। ये तो भर के दी गई थी मैं साड़ी। 11 साड़ी दिलाई थी, 11। वो आपके सामने पड़ी है ना। हाँ, गई पड़ी, घाघरा लुगड़ा गया। सब बोल दिया क्या? रसोई में तो आटो रेन के तो वो है। आटो रेन के खाना है। देख लो, देख लो, देख लो, 2 मिनट। हेलो। हाँ, है सर, ऐसे देख। देखो, देखो, चाय बनी हुई, देखो, लोटा में दूध, चाय बनी हुई। के कोनी राख्यो, सब बोर ले। अरे फ्रिज में दूध ही पड़ियो है। देखो सब्जियां, सब्जियां, देख लांडरे, सब पड़ियो। देखो इतना शैम्पू, हाँ। हाँ, तो वो ले तो, वो दे पड़ो जी। ये सब दे पड़ो। लीला की हाथ नहीं लगाना भाई, हाथ नहीं लगाना। मैं तो लियो ना। वाटरफॉल से। ये तो थोड़ा ये सामान। हाँ, जैसे ही। चाबी है कहीं? देख लो, देख लो चाबी। चाबी रखी हुई हो तो मालूम पड़ जाए। हाँ, बिक्री और पहले ही हमारा करियोड़ा है सर। मैं पीछे आई थी, मंगलसूत्र पहनो है तो। ये मंगलसूत्र है, चार बीटी है। ये में की, तुम्हारे हाथ में, में। हाँ, ये देखा जी, पहनी हुई है, क्यों करियो? घड़ी है हाथ की, घड़ी भी नहीं है। हाँ, तो कितनी पहनी घड़ी? नहीं, कोनी। हाँ? लो। ब्याह। कठे अलमारी? कठे अलमारी? हाँ? की अलमारी? ओ, मैं खाली पड़ी। देखो। हाँ? चेक करो नी यार, सीटी। ओ देखो, ओ खुला है, ओ देखो, आधो तालो दियोड़ो है। ओ देखो। तोड़ियोड़ा है। वो लगियो तोड़ियोड़ा। तोड़ दियो, तोड़ दियो, तोड़ियोड़ा है, देख लो। ओ देखो, लॉक तोड़ियोड़ा है। अरे, लॉक तोड़ियोड़ा देखो। लॉक तोड़ियोड़ा। पर लॉक तोड़ियोड़ा है वो, टूटोड़ा। हाँ, वो देखो, टूटोड़ा पड़ियो, देखो। वो देखो। लॉक कोई हरियो तोड़ियो। वो देख लो, चेक कर लो। बिस्तर है, देख ले। हाँ, हाँ। बिस्तर है। बिस्तर ही चेक कर लो भाई। वो लॉक तोड़ियोड़ो है। बिस्तर है। बहन जी, ये लॉक टूटा हुआ है। बिस्तरा नीचे देख लो फिर। अरे बिस्तर तो नीचे थोड़ी रखे। नहीं, 2 मिनट हटे, देख ही लो, देख लो, 2 मिनट आगे देख लो, देख लो, देख लो, आगे लो। हाँ, सही है। हेलमेट है। हाँ, हेलमेट है। ये बिस्तर नीचे देखो, सिर पे है। इन्हें थोड़ा ऊबो करो, इनमें तो स्त्री आने पड़ी। अधो कबाड़, इनमें देख लो। फिर भी इन्हें ऊंचा करो। हाँ, सही है। इनमें कपड़ा लत्ता ने पुराना नहीं। ठीक। ये देखो, फल फ्रूट बढ़िया है। तालो टूटोड़ो है। तालो टूटोड़ो। ये तो फोटो खींचनी पण फिर भी देख। हाँ। इनको चाबी लेन आया है। देखो ना। हंड कुण हो? हंड तो एक तो बच्चो हो। हाँ। एक पावणो है, और एक मैं हूँ। हाँ, कल भी आता है, आप ही। आ जाने तो आई स्थिति। आई स्थिति की नहीं ना तो पुलिस वाला सब चेक करिया। हाँ। कुछ नहीं मिला, ना पाना पुलना की नहीं है। दो पुलिस वाला। वन जणा आई स्थिति है। एक तो वीडियो रिकॉर्डिंग करी। हाँ, करी, मैंने रिकॉर्डिंग पड़ी। रिकॉर्डिंग है पूरी। चलो फिर तहसील में चलो तो। आवेदन लगा का कदी कागज लगाया हो। हाँ, बिल्कुल। सही है। तहसील में रोक लगाए तो फिर वो कागज तहसील में रोक लगाना पड़ेगा। हाँ, तो चलो। पर तहसील आज छुट्टी है। आज संडे ने। संडे कोनी है। आज संडे का है? अरे, राष्ट्रीय शोक है वो। लता मंगेशकर बहुत दिन चल गई, छुट्टी है। राष्ट्रीय शोक है, इसलिए आज बंद है, 2 दिन की छुट्टी है। तो आ तो रिपोर्ट दे दो, माल कांई कांई कोनी जोको। वा तो दे दो कि भाई ये ब्याण जी ने ध्यान है, कांई है तो कांई नहीं है तो। वा दे दो सा के मन मिली को कांई सा? आ तो हाँ, हाँ, एन ब्याण जी थाने है कौन सा? वो तो भाई मैं आडो बोलियो की नहीं मिलियो। बस आई बात है, ठीक है। और वीडियो है, थाने कोई डरना काम कोनी है कि भाई की नहीं मिलियो, माने कन वीडियो पड़ियो है सर। अरे भाई 50 आज वीडियो पीछे 50 आदमी 50 आदमी गवाह, ठीक है, डरना की काम कोनी। थोड़ा हेठो रहणो, ब्याण जी राते रहणो, ठीक है ना? काई रियो? लेटरिन बाथरूम कहीं फोड़ के ले जाओ। हाँ, देख लो टॉयलेट में शैम्पू पड़ियो है। अटले तो रखी कोनी पॉइजन वाली तो, वो तो बाथरूम भाई। वो थूक्योड़ा अटे नी। उल्टी रियोड़ी है क्या? आ अटे कोई उल्टी रियोड़ी है, देखिए। अटे कोई मतलब थूक्योड़ा रियोड़ी। वो थूक्योड़ा रह जो है नी। वो देखो। वो कोई एड़ो ही थूक्योड़ो की है उल्टी करियोड़ी। बात। चाय पी नहीं उन्हें। हाँ, या। पड़ी जाए आज। नहीं पड़ी है। बारों दियोड़ो है जी। हाँ, वा बाथरूम में है थोड़ी। बाथरूम में उल्टी करियोड़ो है, जो कोई थूक्योड़ो। झाड़ू पोछा करान कोई बैठे ना आवे तो और बैठे। साफ सफाई कराए तो। हाँ, इनको हेंठा पग राखणा है, डरनो नहीं है। हाँ, हेंठा पग राखणा थोड़ा। हटी जा भाई तो भाई। अरे सब अठी देवणो है। हाँ, अठे आ जाओ, बस रोटी पाणी अठी बणावणी है। ने माँ बाल ही खांचेड़ा है। चूड़िया, चूड़िया, मार ने चूड़िया बगड़ी। अरे, ले लो फोटो। फोटो ले लो, देखो मार दियो। वो चूड़िया बगड़ी, क्या घणा करिया है। ये देखो। देखो। चूड़िया है, फेर दिया। बयान नहीं बताओ। बयान नहीं। 6 लाख रुपया दियोड़ो ने? 6 लाख। हाँ, ठीक है। और? और वो गाड़ी को फाइनेंस में दिया। हाँ। जो अभी गाड़ी उठाई नहीं? हाँ, हाँ, कौन सी गाड़ी? वो एक्टिवा उठाई। एक्टिवा तो वो एक ही है, विनीता की। टाटा ली भी है। अच्छा, टाटा बेन ली गई। हाँ, सही है। टाटा में दिए 2 लाख रुपया। लो। 6 2 8 लाख रुपया दियोड़ो। और 1 लाख दिए पिस्ता के। हाँ। हाँ। सही, सही। तुम्हारा पिस्ता वाला पैसा तो अभी चाहिए, मैं कार्यक्रम करूँगा। बिल्कुल। हाँ, बिल्कुल, अभी चाहिए आपका कार्यक्रम। हाँ। करूँगा, मैं पैसा चाहिए। बस, पैसा चाहिए। बस। कहाँ से लाएगा वो भाई, अभी कहाँ से लाएगा? नहीं, वो जेठोन कहाँ से लाएगा? बिल्कुल, बिल्कुल, वे तो पैसा बाहर ही चाहिए, कहीं से। सब अपना अपना कमा रहा, गरीब होण लगी। हाँ। एक। उल्टी करी। देखो, बयान की, ये देखो, अठे उल्टी करी है, देखो, ये निशान। बट्टे, बट्टे, और लेटरिन में। अरे, टॉयलेट। ये देखो, अरे, अरे, ये देखो, निशान है। ये एक बार रहने दो, ने? आयु रहने दो, हैं? इन्हें जोड़ दो, छो। हाँ, सफाई मत करजो। हाँ, नहीं कर। अब वो पक्को देख, उल्टी रही है कहीं है, वो देख लो पहले एक बार। कलर तो कोनी है। अभी रोटी नहीं खाई। है वो? रोटी खाई बोले।